बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले तो मैं आप तमाम हजरात का और मेरी बेटी जो आई हुई है उनका शुक्रिया अदा करता हूँ कि आप बड़े शॉर्ट नोटिस पे तशरीफ़ लाए, क्योंकि आज पूरा दिन हम अपनी एक मीटिंग्स में थे और मसरूफियत रही। हालांकि प्लान हमारा था कि हमको अर्ली कर लें ये प्रेस कॉन्फ्रेंस। इट इज़ प्योरली रिगार्डिंग यस्टरडेज़ इवेंट जो खरान में हुआ। मैं उसकी तफसीलात में जाने से पहले कि ये आप अंदाज़ा लगाएं कि ये लोग कोई 15 से 20 के करीब लोग थे जो डिफरेंट रूट्स हैं, आपको पता है, उनसे वो शहर के अंदर दाखिल होने की उन्होंने कोशिश की। और फोकस जो था वो बैंक्स था, कि बैंक्स को लूटने का प्लान था। और आप इमेजिन करें कि कहाँ पर गया वो नज़रिया, जिस नज़रिए पे आम बलोच को इस दहशत में या इस खून की होली में जो है वो डाला जा रहा है। वही आम बलोचों के पैसे उस बैंक में हैं और बैंक को लूटने की कोशिश की गई, जिसको नाकाम बनाया गया। और इस सारे इवेंट में सबसे इम्पॉर्टेंट चीज़ थी वो रिस्पॉन्ड था, कि फ्रंटियर कोर बलूचिस्तान का जो रिस्पॉन्ड था वो सबसे बेस्ट था। और उसमें लीडिंग फ्रॉम द फ्रंट ये पाकिस्तान की फ़ौज जो है, ये आप अंदाज़ा लगा लें कि इस आज की कैजुअल्टीज से या इंजरीज से आप देखें कि सबसे ज़्यादा ये जो एक टेंडेंसी है कि लीडिंग फ्रॉम द फ्रंट, जो विंग कमांडर था, ही इमीडिएटली रश टू एट द स्पॉट जहां उसको इतला मिली और एक्सचेंज ऑफ फायर हुआ। और उस एक्सचेंज ऑफ फायर में कर्नल वदान उसका नाम है, वो इंजर्ड हुआ। और इंजर्ड होने के बावजूद उसने अपना ऑपरेशन प्लेस नहीं छोड़ा और अपने ट्रूप्स को नहीं छोड़ा, वहाँ पर वो रहा और आखिरी दम तक वो वहाँ पर लड़ता रहा जब तक फायर स्टॉप नहीं हुआ। मैं भी उनको देख के आया हूँ CMH में। ही वॉज इन वेरी हाई स्पिरिट्स, अल्हम्दुलिल्लाह इज़ ऑल राइट, और बिल्कुल भी क्रिटिकल नहीं है। फिर उनके नीचे जो मेजर आसिम थे, जो दूसरी QRF को लीड कर रहे थे, और वो दूसरी जगह पे उनकी एंगेजमेंट हुई। उस एंगेजमेंट में मेजर आसिम भी ज़ख्मी हुए, लेकिन ज़ख्मी होने के बावजूद वो शेर का बच्चा जो है वो लड़ता रहा वहाँ पर और उन टेररिस्ट के साथ। और उसके बाद उनके एक नायब सूबेदार थे अनवर नबी साहब, वो एक तीसरी जगह पे टेररिस्ट के साथ एंगेज हुए। तो ये 3 टोलों में थे, तीनों जगह पे उनकी एंगेजमेंट हुई। और उस एंगेजमेंट के नतीजे में 4 लोग तो स्पॉट पे जो टेररिस्ट थे उनको मारा गया। और फिर जब वो भागे खरान शहर से, तो थैंक यू टू द लोकल कम्युनिटी, लोकल लोगों ने इंटेलिजेंस दी हमारी फोर्सेस को कि ये इस एरिया से छुप रहे हैं, इस एरिया से निकल रहे हैं। और लोकल इंटेलिजेंस की मदद से फिर 8 लोग जो हैं वो मज़ीद मारे गए, जो टेररिस्ट थे वो जानम वसल हुए। तो इन टोटल 12 दहशतगर्द जो हैं वो कंफर्म जिनको जानम वसल किया गया। और कुछ डेड बॉडीज़ ऐसी हैं कि जो हमें लोकल इंटेलिजेंस ये बता रही है, लोकल लोगों ने ये बताया कि भागते हुए वो कुछ ज़ख्मी भी साथ लेके जा रहे थे और 1-2 डेड बॉडीज़ भी साथ लेके जा रहे थे। ज़ाहिर है वो फिर हम इस वक्त तक उनको कंफर्म नहीं समझते, लेकिन टेंटिवली जो हमें लग रहा है कि 14 के करीब दहशतगर्द जो हैं वो मारे गए हैं, लेकिन 12 इसमें कंफर्म है। अब आप अंदाज़ा लगाएं कि मैं जो पहले दिन से ये कहता आ रहा हूँ कि ये जो लड़ाई है, बलोच को एक लाहासिल जंग की तरफ धकेला जा रहा है। और बलोच नौजवान को, बिलखसूस उस नौजवान बच्चे और बच्ची को जो यूनिवर्सिटी में है, जो कॉलेज में है, उसको डिसइंटीग्रेट किया जा रहा है स्टेट के साथ, और इस प्रोपेगेंडा टूल के ज़रिए किया जा रहा है। और आज उस प्रोपेगेंडा का मैं समझता हूँ कि वो सारा कुछ सामने आ गया है कि आज बैंक लूटने के लिए, आम बलोचों को लूटने के लिए, उनके पैसों को लूटने के लिए, बलोचों को ही लूटने के लिए वो बैंक्स की तरफ आए और उनका सारा फोकस जो था वो बैंक पे था और कि किसी तरीके से पैसे कमाए। तो ये अब आइडियोलॉजी से क्रिमिनोलॉजी की तरफ चले गए हैं और इंशाल्लाह ताला ये क्रिमिनल से ख़त्म होने की तरफ जाते नज़र आएंगे। और जिस तरीके से ये ट्रेंड है अगस्त ऑनवर्ड, ये डाउनवर्ड्स है, नोज डाउन है जो टेररिज्म का है, मुझे पूरी उम्मीद है कि ये जो अगला साल हमारा आ रहा है आगे, इंशाल्लाह ताला ये और कमज़ोर होंगे। और इसमें एक कैजुअल्टी जो है, एक सिविलियन है जो आम शहरी है, उसका नाम अब्दुल हकीम है, उसको गर्दन पे गोली लगी है। वो भी मैं भी उससे मिल के आया हूँ। उसको पाकिस्तान की फ़ौज अपने ऑफिसर्स के साथ वहाँ से उसको रेस्क्यू किया है, उस आम बलोच को, और उसको लेकर आए हैं। CMH में आज उसका फ्री ट्रीटमेंट चल रहा है गवर्नमेंट ऑफ बलूचिस्तान की तरफ से और पाकिस्तान की फ़ौज की तरफ से। तो मैं शुक्रिया अदा करना चाहता हूँ ऑन बिहाफ ऑफ पीपल ऑफ बलूचिस्तान, उन शेर जवानों का जिन्होंने इनका मुकाबला किया और इनको भागने पे मजबूर किया। और वो वीडियो क्लिप्स जो हैं वो हमारे पास मौजूद हैं, सोशल मीडिया में कुछ अरसे बाद सर्कुलेट कर रहे होंगे, जहाँ वो दुम दबा के भाग रहे हैं। तो दिस इज़ द कैपेसिटी के 5 मिनट 10 मिनट के लिए आए, 1-2 बैंक्स
کہ انہوں نے ATMs وغیرہ سے کچھ توڑنے کی کوشش کی اور کچھ پیسے لے جانے کی کوشش کی. ٹوٹل کوئی 34 لاکھ روپے ہیں جو نیشنل بینک سے انہوں نے جو کیش کاؤنٹر میں پڑے تھے وہاں سے لے کے گئے ہیں. اور اس کے لیے بھی اب ہم پورا گورنمنٹ ایک سیکورٹی پلان بنا رہی ہے فار دا بینکس, کیونکہ اب ان کا فوکس جو ہے وہ بینکس کی طرف چلا گیا ہے. تو ناؤ وی ہیو ٹو فوکس آن بینکس, کہ یہ جو چوری کرنے آتا ہے اور نظریہ کیا کیا باتیں اور بلوچوں کو کہاں سے کہاں تک پہنچا دیا اور آخر میں جا کے بینک ڈکیتی تک لے آئے ہیں. تو انشاءاللہ تعالیٰ اس کے لیے بھی گورنمنٹ اسٹیٹ بینک کے ساتھ مل کے پورا ایک پلان کر رہی ہے. مجھے یہ کہہ لینے دیجیے کہ میں بلوچستان کے لوگوں کی طرف سے, جن لوگوں نے اپنا مقدس خون FC کے جوانوں نے اور پاکستان فوج کے افسروں نے بہایا ہے, اس مقدس خون کا ہمیں احترام ہے. بلوچستان کے لوگوں کی طرف سے میں ان کا شکر گزار ہوں. نہ صرف شکر گزار ہوں بلکہ ان تمام شہداء کا جنہوں نے اپنی زندگیاں جو ہیں وہ پاکستان پر نچھاور کی اور بلوچستان کے فیوچر پہ کی. یہ آج آپ سڑکوں پہ حملے دیکھ رہے ہیں, یہ آپ آج الیکٹرک پائلنس کو اڑانے کے لیے جاتے ہیں, ٹرین پہ کون سفر کرتا ہے, عام لوگوں کو بسوں سے اتار کے مار رہے ہیں. یہ لوگ آ کر اپنی جانوں پہ کھیل کے ہماری سیکورٹی, ہمارے کل کے لیے کوئی کس علاقے سے ہے, کوئی کس علاقے سے ہے. کل اینٹی اسمگلنگ میں ہمارا ایک FC کا جوان جو ہے وہ شہید ہوا جو کہ کوئٹہ کا ہی رہنے والا تھا. اور یہ بہت بڑی قربانیاں ہیں. ان قربانیوں کو بلوچستان کے لوگ, بلوچستان کی حکومت بہت قدر کی نگاہ سے دیکھتی ہے. اور میں سمجھتا ہوں کہ یہ جو رسپانس میکنزم میں آپ سے پچھلی پریس کانفرنسز میں کہتا رہا کہ ہم ایک رسپانس میکنزم بنا رہے ہیں, وہ رسپانس میکنزم آپ کو آج الحمدللہ نظر آیا ہے اور بھرپور انداز میں نظر آیا, اور یہ فیوچر میں بھی نظر آئے گا. جب جب یہ ہماری سڑکوں پہ آئیں گے, جب جب یہ اس طرح کی حرکت کرنے کی کوشش کریں گے, یہ انشاءاللہ تعالیٰ اسی طرح مار کھائیں گے. اور یہ اپنے بلوں میں جب گھسنے کی کوشش کریں گے تو وہاں پر بھی بہترین IBOs کر کے انشاءاللہ تعالیٰ ہم ان کو ان کے کیفر کردار تک پہنچائیں گے. صرف یہ پچھلا سال جو گزرا ہے, آپ کو پتہ ہونا چاہیے کہ 900 ٹیررسٹ جو ہے, ہارڈ کور ٹیررسٹ 900 ٹیررسٹ جو ہے وہ ہماری سیکورٹی فورسز نے جواں مردی کے ساتھ لڑتے ہوئے اور لوکل لوگوں کی مدد سے, لوکل لوگوں کے انٹیلیجنس کی مدد سے, IBOs کی مدد سے. اور جتنی IBOs ہو رہی ہیں آپ کو پتہ ہے کہ دیر آر اونلی 2 ٹولس. ون ٹول از ٹیکنیکل, وہ ٹول تو آلموسٹ ہم نے انٹیلیجنس ایجنسی سے واپس لے لیے کہ جب ہم نے ان کو ساری جگہوں پر, سانگان جیسی جگہوں پر ٹاور لگا کے دے دیے جہاں پر وہ انٹرنیٹ فیسلٹی جو ہے وہ اس کو انجوائے کر رہے ہیں. اور اس انٹرنیٹ کی وجہ سے ہماری کیپیسٹی اب الحمدللہ وہ بھی ڈیولپ ہو رہی ہے کہ جہاں ہم واٹس ایپ انٹرسیپٹ کر رہے ہیں یا باقی انٹرسیپٹ کرنے کی کوشش کر رہے ہیں وہ آلموسٹ الحمدللہ ڈیولپ ہو گئی ہے, لیکن کچھ عرصہ نہیں تھی. تو دوسرا ٹول ہیومن انٹیلیجنس ہے. یہ جتنے لوگ مارے گئے یہ سارے لوکل انٹیلیجنس سے مارے گئے. اور خاران کے لوگوں نے جس طریقے سے ان کو لان تان کیے اور جس طریقے سے رسپونڈ دیا ہے وہ بھی آپ کے سامنے ہے, آپ میڈیا کے دوست ہیں, کہ جس طریقے سے انہوں نے اس کو ڈسکریج کیا. بلوچستان کے لوگ اب جو ہے وہ ان لوگوں کے ساتھ اپنے آپ کو الائن نہیں کرنا چاہتے ہیں, ماں سوائے اس کے کہ وہ خوف سے, دہشت سے اپنے آپ کو ریلیونٹ رکھنا چاہتے ہیں. 5 منٹ 10 منٹ کے لیے آتے ہیں, ویڈیوز بناتے ہیں, اور پھر سوشل میڈیا جو ان کا سب سے بڑا ٹول ہے. میں پہلے دن سے کہہ رہا ہوں کہ دیر آر 3 ٹولز جس پر وہ آپریٹ کر رہے ہیں. پہلا ٹول ہے ان کا وائلنس, وہ اگست کے بعد نیچے جا رہا ہے. دوسرا ٹول جو ہے وہ ان کا سوشل میڈیا ہے, اور تیسرا ٹول سوشل منور. سوشل منور تھا, آپ کو یاد ہے جب ہم نے حکومت سنبھالی تو یہ ریڈ زون بند ہوتا تھا. بلوچستان کی ہائی ویز 7 دن 10 دن بند ہوتی تھی. آج الحمدللہ بلوچستان کی کوئی ہائی وے 7 منٹ بند نہیں ہوتی ہے. اور اگر کوئی احتجاج کے نام پہ بند کرنے کی کوشش کرتا ہے تو گورنمنٹ کا رسپانس جاتا ہے, کلیکٹیو رسپانس جاتا ہے. ہم آئین کے تحت ہمیں یہ اختیار پاکستان کی آئین نے دیا ہے. پاکستان کے ہائی کورٹ, بلوچستان ہائی کورٹ نے یہ حکم دیا, سپریم کورٹ کا یہ حکم موجود ہے کہ کسی کو سڑک بند کرنے نہیں دیں گے. تو ان کا سوشل منور کا چیپٹر جو ہے وہ تو کلوز ہو گیا ہے, وہ تو آلموسٹ اب آپ کو کہیں نظر نہیں آتا ہے. سوشل میڈیا, یس اٹ از اے چیلنج, اور اس چیلنج کو آل آف سڈن اگر آپ بند کر دیتے ہیں تو وہ بھی آپ کے سامنے ہے. اور میں آپ کو بتاتا جاؤں کہ صرف یہاں پہ نہیں, یورپین کنٹریز میں بیٹھ کر پورے سیلز بنے ہوئے ہیں, جو وہ سیلز کے ذریعے, سوشل میڈیا کے ذریعے وہ پورا ایک نیریٹو اپنا جو ہے وہ پروپیگنڈا ٹولز کے ذریعے پھیلانا چاہتے ہیں, اور اس میں سوشل میڈیا کا استعمال ہوتا ہے. تو 2 ٹولز پہ تو اللہ کا شکر ہے کہ بہت زیادہ پروگریس ہے, ایک وائلنس کے اگینسٹ اور دوسرا سوشل منور کے اگینسٹ. تیسری جو چیز ہے, ظاہر اٹ از امپورٹنٹ بیکاز اس میں وی آر آپریٹنگ ان گرے, اس کا پازیٹیو استعمال سوشل میڈیا کا جو ہو رہا ہے, جو ہمارے بچے تعلیم حاصل کریں یونیورسٹیز میں, کالجز میں, تو گورنمنٹ ہیڈ اے پلان فار دیٹ ٹو. 3 ارب روپے لگا کر ہم تمام اپنے اسکولز میں,
तमाम अपने कॉलेजेस में, तमाम अपनी 11 यूनिवर्सिटीज़ में, तमाम पाक बलूचिस्तान के हॉस्पिटल्स में हम फाइबर केबल बिछा रहे हैं और उसके ज़रिए इंटरनेट प्रोवाइड करेंगे ताकि हमें पता चले कि उस इंटरनेट का यूजेज क्या है। और ये जो इंटरनेट है कि जो विल्डरनेस में खंभे लगे हुए हैं और किस किस के फंड से लगे हुए हैं, कहाँ से लगे हैं, क्यों लगे हैं, मैं हैरान होता हूँ कभी कभार कि सांगान जैसे इलाके में जहाँ पर आबादी नाम की चीज़ नहीं है, वहाँ पर आपको एक टावर नज़र आएगा और हेलीकॉप्टर पे मैं जा रहा होता हूँ, जो है 4G सर्विसेज चल रही होती है। वाई? देयर वॉज अ ब्रेन बिहाइंड दिस। ये सारे वो टूल्स थे जो इस्तेमाल किए गए बलूचिस्तान के रियासत के खिलाफ, बलूचिस्तान की फ्रैजिलिटीज़ को सामने रखते हुए। तो अल्हम्दुलिल्लाह एन एक्सीलेंट रिस्पॉन्स फ्रॉम FC बलूचिस्तान, IGFC साउथ, कमांडर 12 कोर, पाकिस्तान फौज के सरबराह सिपा सालार फील्ड मार्शल से लेकर आखिरी सिपाही तक मैं बलूचिस्तान के लोगों की तरफ से शुक्रगुजार हूँ कि वो हमारी हिफाजत के लिए, हमारे कल के लिए, हमारे बच्चों के कल के लिए आज अपनी जानों का नजराना पेश कर रहे हैं। आज अपना मुकद्दस खून जो है वो इस सरजमीन पे बहा रहे हैं। बलूचिस्तान के लोग उसको बहुत कदर की निगाह से देखते हैं। मैंने कहा कि आपको मैं ये बता दूं कि रिस्पांस मैकेनिज्म जिसका मैं इतने अरसे से कह रहा था, उसका रिजल्ट आपके सामने है कि 12 कंफर्म जहन्नम वसल, 2 का हमें शक है और कुछ उस पर जख्मी हुए हैं। ब्लड स्पॉट्स हर जगह पे जहाँ से वो गए हैं वो हमें मिल रहे हैं और सर्च ऑपरेशन जो है वो हमारे अभी इस वक्त भी एज वी स्पीक इस वक्त भी हमारा सर्च ऑपरेशन जो है वो नियरेस्ट फैसिलिटीज़ में जारी है। जब जब ये आएंगे इंशाल्लाह ताला इसी तरह मार खाएंगे। शुक्रिया।